लोग एक इज्जत करे। अब ये केहू के घर में निकल जा भैया तो लाठी छोड़ दा, भाला आ जाए मारे खा। यहाँ केहू नहीं मारेला, सब पकड़े वाले बाने गांव में। बात की बात करते एक अंगूर बाना से पकड़े ताली वाला। बजावा एक कर जुड़वा देखा। अरे देखा बाबू छपरा जिला से पकड़ के आए है रो, हमके ना कटिया देख लिया जे बूढ़ पुरनिया वो नहीं के काट लिया। ये मारे जवान आदमी के लिए के बाद बूढ़ आदमी कोनो गारंटी ना कब चल जाइए। मगर आजकल के जो गलत बाबू बुढ़वा बुढ़िया बैठल रहता जवन का पहले में चल जाता। मगर एगो बात बताओ लोग भैया बोला है नाग नागिन के पूजा होला कि ना होला? से बोला सुना है नाग नागिन हन बाबू लोग, इन लोग के दूध पिए के खातिर भैया हम कुछ मांगब मगर उनसे ना मांगीला। जे देखले में शौकीन देहले में कमसीन हम देखल चाहत है कि एकर हाथ ऊंचा होता मदारी तोरे खेल के ना भगवान दूध है नाग नागिन के दूध पिए के खातिर एगो धर्मी से हमार सवाल का होई मात्र सिर्फ 10 रुपया के हमार सवाल होला बाबू। 10 रुपया 10 रुपया 10 रुपया 10 रुपया तनी ताली बजा देबा कोनो धर्मी के नाम कोई फेंकिया मत बोला के आवत मारू जा बोला के देबा आके ले ले ना होई खेल देखिया भगिया मत आई मत कहिया कि हमरे लगे बा मदारी ना दे। मालिक जानत है 10 रुपया फलित ना हुई तुम का धन शैतान खा के मर जाला। अब जेके देवे के बा निकाल ला एक चक्कर होई। रुक जा 1 मिनट रुक जा। अब साहब के पेटी खोले जाते रख के बहाना मत करिया। है ना भागो मौसा या पीर बाबा या भोलेनाथ छोड़ धर्मी के पकड़ पापी के जो दुनिया में किसी को नहीं मिलता। कौन आदमी देत हुआ माई बहन बाबू लोग निकाल डालो। देखा है बाबू ये 10 रुपया मिले कौन तोहार दौलत ना देवे वाला के दिले विचार कुछ और होला। एक भैया देखल पाप के काम होला एक भैया रख के तेरे पेट में लात मार डालो। देखल पाप के काम होला केवल धर्म के काम होला। एक आदमी है देखा एक भैया दूर छोड़ाए बड़े बाबू बड़े बड़े शहर में जाके देख रहा हवेली का कीमत 10 रुपया लग जाती। हमको हसाब में जाके 10 रुपया ताली बजा रहेगा जे कोई खिला के बाद दे दिया डाइन वाला मंत्र सुन ला। मगर ये बतावा काम के खाए बजे चाउर ना मिली जोर से बोला देखा लोग हम बड़ी दूर से आली बाबू भाई जल्दी से नहीं देखा हमार खेला देख के जई हा तब केहू लइका सियान माई बहन कहिया मत। सुना लो बाबू सुनो जेके देवे के होई तब खुशी से खाए भर के चाउर दिया खाए भर के चाउर एक पसर दाल यदि मालिक तोरे घर में भगवान 10 रुपया दिले हुई ओकरे साथे लिया के अपने मूड़ी के पाप छोड़ा लिया ना होई तो मत दिया। बोला गलती बोल दली बाबू आज फुसुर फुसुर बतिलावत होई। अब चाहे सोचत हो कि मदारी हमारे घर में 1 किलो चाउर बा 10 रुपया बा हम मदरिया के ना दे तो मदरिया केहू के चिन्हेला ना। जादू वाली छड़ी हमार मसानी है मसानवा सबके सुनो चाहे तू कहीं लुका जाइबा है तो के प्रेम से खोली आज अपने घरे जाई 1 किलो चाउर 10 रुपया रख के लुका जाई भेजा लिया के मुड़ी के पाप ना छोड़ाई। हम चुपचाप ऐसे बैठल रह ये छड़ी यहाँ से गायब तोहरे गांव में लगी घूमे तू कहीं लुकाई रहबा घर बन करके टीवी देखबा ई छड़िया जाई तोरे खोपड़ी में टकराई तू दौड़ते है जे अइबा मदारी के दोस्त मत दिया छड़िया घींच घींच के लिया नागिन हाँ जे 1 किलो चाउर लिया के तोरे पूजा में ना दी कैसी मारे लू नागिन
ऐसी आज सोचिया मत कि काटत नहीं के दतवा टूटल हाथ लगा के देख लिया अभी तुरंत बता दी काटत लगे नहीं काटत दांत ना तोड़ल जाला दांत पूरा फूल पे जहर के थैली निकाल दे दांत तोड़ देंगे बहनी खैली में मर गई हर दिखाइए भैया ठंडी की वजह से धीरा बन चला ए नाग देवता अपने चलो चेला 1 किलो चाउर 11 रुपया ले गैया मंत्र छोड़ाए 4 दिन तुहार मैदान बंद बा आए नाग देवता नाग नागिन सबके चिल्ला के 1 किलो चाउर ले आई आके 1 किलो चाउर में रख के बहाना कर दी आज जे भी लेके आई हमारे पर्दा है हो जे बिछी सुना कैसे लिया के रखिया बाबू लोग ऐसे लिया के रखिया हो जे रखबा मूली के पाप छोड़बा छलिया उठा के फेंक दे यही पेड़वा में जाके सट जाई कब छली चली आवा 2 टुक्का हो जाई एक इधर और एक इधर ये जे गिरी डाइन वाला मंत्र है डाइन वाला सुना तोरे गांव में सुबह गई लगी मगर लोग ना बैठल जब बैठबे ना करबा तो खेल का देखबा जब आदमी के ऊपर सब होला हई देखा रास्ता जे भी जाई गाड़ी मोटर देख के जाई आ जे नाली आई मसान उनके घींच के लेके आई मदारी के दोस्त मत दिया हम यहाँ से 1 2 3 बोल दे 3 के बोली पे सबके जाए के बाद लेके आवे के बाद बिना लिया के दहले इधर रुकिया लोग ना मसान बाबू छीन ले जाए सब लोग तैयार हो जा लो 1 2 रेडी आराम से 3 हट जा लो जल्दी